ཨ་ནི་དེ་རིང་འདི་འཛིན་གྲྭ་ལ་ཕེབས་མཁན་ཚང་མ་ལ་བཀྲ་ཤིས་བདེ་ལེགས་ཞུ་གི་ཡོད། དེ་ནས་आजको क्लासमा आउने सबैजनाको लागि བཀྲ་ཤིས་བདེ་ལེགས། ཨ་ནི་ད་ལོ་གསར་གྱི་སྐོར་ལ་ཁྱུག་ཙམ་ཞུ་གི་ཡིན། ད་དེ་ངས་ལོ་གསར་བཏང་ཕྱོགས་ཀྱི་སྐོར་ལ་ཞུ་ཡ་དེ་ངས་དེ་འདྲའི་དེབ་དེ་འདྲའི་ཀློག་ནས་ཞུ་གི་མེད། ད་ང་ཚོའི་ཨ་མ་ལགས་ཀྱིས་སྔོན་མ་ག་འདྲས་གསུང་གི་ཡོད་པ་འདི་གཞི་བཟུང་ང་དེ་འགྲེལ་བཤད་རྒྱབ་ཡ་ཡིན། I'm going to explain about how to celebrate Tibetan New Year according to what my mother used to say. So basically you are learning how to read Tibetan, and at the same time I will say few things about the importance of Tibetan New Year. अनि लोसारको विषयमा अलिकति छोटकरीमा भन्ने छु र विशेष गरी दार्जिलिङमा बस्ने, दार्जिलिङ, कालिम्पोङ, गान्तोक यो तिन ठाउँमा चाहिँ लोसार चाहिँ अलिकति मनाउने तरिका चाहिँ अलिकति गल्ती हुँदैछ। मेरो आमाले भनेको अनुसार पहिला कसरी मान्दै आएको हो, त्यसको विषयमा म भन्ने छु। So I am going to tell you importance of Tibetan New Year and how it is to be celebrated according to what my mother used to say. So, ལ་ན་རོ་ལོ། ལ་ན་རོ་ལོ། ག་འོ་ས་ར་གསར། ལོ་གསར། ལོ། New, ལོ། Year. ག་འོ་ས་ར་གསར། Coming from གསར་པ། New. So new year. नयाँ साल। ལ་ན་རོ་ལོ། ག་འོ་ས་ར་གསར། ལོ་གསར། र लोसार चाहिँ कहिलेदेखिको मनाउनु सुरु हुन्छ भन्दाखेरि, लोसार आउनुभन्दा 2 दिन अगाडि तयारी गरेको हुनुपर्छ। ད་ང་ཚོ་ལོ་གསར་བཏང་པའི་སྐབས་ལ་ལོ་གསར་གྱི་ཉི་མ་གཉིས་སྔོན་ལ་ང་རང་ཚོས་ད་གྲ་སྒྲིག་བྱེད་དགོས་ཀྱི་ཡོད་རེད། So 2 days before Tibetan New Year, you have to start getting ready for it. So དེ་ནས་ཉ་གི་གུ་ཉི། ཤ་ཞབས་ཀྱུ་ཤུ། 20། 20། ཉ་གི་གུ་ཉི། ཤ་ཞབས་ཀྱུ་ཤུ། 20། ད་འོ་ག་ཞབས་ཀྱུ་དགུ། 29 is 29th of lunar calendar. So lunar calendar को 29th, 29th मा चाहिँ के गर्ने गर्थ्यो भन्दाखेरि, त्यो दिन अब बोटमा त एकदमै चिसो थियो र सधैँ त धुनु सक्दैन। त्यसले गर्दाखेरि हप्तामा एकचोटि त्यस्तै नुहाउँथ्यो होला। तर लोसार आउनुभन्दा 2 दिन अगाडि चाहिँ नुहाएको हुनुपर्छ। विशेष गरी अब यहाँ मुडेसतिर बस्ने हुनेहरूले त सधैँ नुहाउँदै होला, तर विशेष गरी त्यो 29th को दिनमा चाहिँ नुहाउनुपर्छ। नुहाउँदाखेरि मेरो भित्र अशुद्धिकरण सबै शुद्ध भएर जाओस्। मानसिक रूप कि त शारीरिक रूपमा जति नै अशुद्धिकरणहरू छ, त्यो शुद्ध हुन्छ। अब यो साल सक्यो र यो अशुद्धिकरणलाई चाहिँ शुद्ध गरेर नयाँ साल मनाउँछु भन्ने यो विश्वासले म नुहाउँछु। नुहायो भने चाहिँ मानसिक कि त शारीरिक अशुद्धिकरण, दुख बिमार, बाधा, क्लेश, यो सबैहरू काटिएर जाओस् भनेर नुहाएको हुनुपर्छ। अनि त्यो नुहाउनुपर्छ। अनि नुहाएर चाहिँ 29, 29को बेलुका चाहिँ थुक्पा खाने गर्छ। ད་ང་ཚོ་29ལ་ 29་ལ་ཡིན་གཅིག་མིན་གཅིག་གཟུགས་པོ་འཁྲུ་དགོས་རེད་ལབ་སྲོལ་ཡོད་རེད། གཟུགས་པོ་འཁྲུ་བའི་སྐབས་ལ་ཨ་ནི་ནང་ལོགས་ཀྱི་དཔེར་ན་ཉོན་མོངས་ལ་སོགས་པ་ད་མི་གཙང་བ་དེ་ཚོ་གཙང་མ་ཆགས་ཡག་གི་ཆེད་དུ། ཡང་ན་གཟུགས་པོ་ལ་བར་ཆད་དང་ནད་ན་ཚ་ཚང་མ་ངས་དེ་རིང་གཟུགས་པོ་ཁྲུས་བྱས་ནས་ཨ་ནི་ཚང་མ་འདི་གའི་ཚང་མ་དག་སོང་བསམ་པ་བྱས་བྱས། 29་ལ་ཨ་ནི་གཟུགས་པོ་འཁྲུ་དགོས་ཀྱི་ཡོད་རེད། ཨ་ནི་འདི་བྱས་ལ་ད་དེ་ནས་29། ད་དེ་ཙམ་དུ་མ་ཟད་ཨ་ནི་ཁང་པ་གཙང་མ་བཟོ་དགོས་ཀྱི་ཡོད་རེད། ཨ་ནི་ཁང་པའི་མཐའ་འཁོར་ལ་གཙང་མ་བཟོ་དགོས་ཀྱི་ཡོད་རེད། དེ་འདྲ་བྱས་བྱས་ད་ལོ་གསར་པ་འདི་ཨ་ནི་གསར་དུ་ཨ་ནི་འགོ་བཙུགས་ཀྱི་ཡིན་བྱས་བྱས། སྔོན་མ་སྔོན་མ་ཡིན་ན་ང་ཚོ་ཆུང་ཆུང་ཡིན་པའི་སྐབས་ལ་ནང་ལ་ཀ་རག་ཀ་རག་ཟེར་ན་ཝའིཊ་ཝོཤ། ཅུ་ན། ད་ང་ཚོ་དེ་ཁར་ས་ཅུ་ན་ང་རང་ཚོ་རང་གིས་བཏང་དགོས་རེད། བཏང་། ཨ་ནི་གཡས་གཡོན་གཙང་མ་བཟོས། ཨ་ནི་གཟུགས་པོ་བཀྲུས། བྱས་བྱས་ད། འདི་ནང་ལ་ནད་ན་ཚ་བར་ཆད་གང་ཡང་མེད་བསམ་བསམ་ཅིག་གི་གྲ་སྒྲིག་བྱས་བྱས་བསྡད་དགོས་ཀྱི་ཡོད་རེད་བྱས་ནས་ངའི་ཨ་མ་ལགས་ཀྱིས་དེ་འདྲས་གསུང་གི་ཡོད། དེ་ནས་ད་ཡང་ང་རང་ཚོ་དེ་ལ་29། 29འི་སྔོན་ལ་ངའི་ཨ་མ་ལགས་ཀྱིས་གསུང་ཡ་གཞི་བཟུང་བྱས་པ་ཡིན་ན། ཨ་ནི་བུ་ལོན་འདི་འདྲ་སྤྲད་ཡ་ཡོད་པ་ཡིན་ན། བུ་ལོན་འདི་29འི་སྔོན་ལ་སྤྲད་ཚར་བ་བྱེད་དགོས་རེད། གསུང་གི་ཡོད། ད་གལ་སྲིད་བུ་ལོན་འཇལ་མ་ཐུབ་ན། ཨ་ནི་ལོ་གང་ཁྱེད་རང་ཨ་ནི་ཡང་བུ་ལོན་ལ་ཚུད་ཀྱི་རེད། བྱས་ནས་དེ་འདྲའི་ཡིད་ཆེས་བྱེད་ཀྱི་ཡོད་རེད། བོད་ལ་ཡིན་ན། ད་དེང་སང་ཡང་ཁང་པ་དེ་འདྲའི་ཉོས། ས་ཆ་ཉོས་བྱེད་པའི་སྐབས་ལ་བུ་ལོན་ལེན་པ་དེ་ཨ་ནི་ལོ་གཅིག་ལ་གསབ་ཡ་དཀའ་ལས་ཁག་པོ་རེད་པ། ཡིན་ན་ཡང་ད་བུ་ལོན་ཆུང་ཙག་དེ་ཚོ་ཏན་ཏན་གཙང་མ་བཟོ་དགོས་ཀྱི་ཡོད་ས་རེད། ཨ་ནི། 29को दिन चाहिँ नुहाएर चाहिँ शारीरिक, मानसिक रूपमा अब जे जति नै अशुद्धिकरणहरू छ, त्यो शुद्ध भएर जाओस् भन्ने विचारले नुहाएको हुनुपर्छ। र अनि विशेष गरी कसैलाई पैसा दिनु छ भने त्यतिखेर त्यो་29को अगाडि चाहिँ अर्काको पैसा फर्काइसकेको हुनुपर्छ। मेरो आमाले चाहिँ बस त्यस्तो भन्थ्यो, यदि तिर्नु सकेन भने चाहिँ यो फेरि आउने साल, नयाँ सालमा फेरि बाँकीमै पर्छ र अर्काको पैसा तिर्नु नसकेर बस्नुपर्ने हुन्छ भन्ने मेरो आमाले त्यसरी भन्थ्यो। र यो चाहिँ अब त्यो दिन नुहाउने, पहिला पहिला त हामीले चुनाहरू आफै लगाउँथ्यो, अनि आँगनतिर सबै सफा पारेर एकदमै तयारी गर्नुपर्छ र त्यसकै बेलुका चाहिँ गुथु खाने गर्छ। गुथु खाने गर्छ। अनि गुथु खाँदाखेरि अब ड बनाउँछ नि, डभित्र चाहिँ अलिअलि अब अरूभन्दा अलिक ठुलो डमा चाहिँ कसैमा नुन, कसैमा खोर्सानी, कसैमा रुई, त्यसो हालेर चाहिँ त्यसलाई, त्यसलाई घोटेर चाहिँ आफ्नो आफ्नो पेलामा हाल्ने गर्छ। र अब कसैले रुई पायो भने चाहिँ एकदमै मन सेतो, काइन्ड हार्टेड, སེམས་ཡག་པོ་ཡོད་རེད་ཟེར་ནས་འདི་ལབ་ཀྱི་ཡོད་རེད། ཡང་ཚྭ་རག་པ་ཡིན་ན། If you get salt in the dough, salt is its characteristic is heavy, heavier than cotton and all wood. So it indicates that whosoever gets salt, it indicates that the person has been lazy throughout the year, and then on that time, whoever gets salt have to make a resolution. Now, in this coming year, I will be more energetic, more active. So it is the day to make some resolution. And if someone gets chili, That means he or she has spicy mouth, means who goes around and scold everyone around him or her. So, and then it indicates that he or she has to be careful while scolding or while suggesting or advising. So he or she has to make a resolution like, "I will be more careful with my words." So this is the day you have to make some resolution. 29. And then གནམ་གང་, new moon day, औँसी। གནམ་གང་मा चाहिँ अब छेउ छामतिर ढिक्का सजाउने, घर सजाउने यसरी गर्थ्यो र अहिले पनि गरिरहेको छ। अनि त्यतिखेर सजाएर चाहिँ कुनै चिजको कमी नराखेर लोसारको पहिलो दिनमा नुन तुरेछ, फुटेछ, सकेछ भन्ने कुरा चाहिँ अशुभ शब्द चाहिँ भन्नै हुँदैन लोसारको पहिलो दिनमा। जस्तै अब यो एक सालको सुरुवात हो, एक साल सुरु हुँदैछ। त्यही दिनमा अब जस्तै हामी अफिस जाँदाखेरि कसैले खाली भाँडा लगेर जाँदाखेरि लोदर लाग्छ नि, त्यो त एक दिनको हो, यो सालभरिको। र लोसारको पहिलो दिनमा चाहिँ फुट्यो, टाउको दुख्दैछ, सकेछ, फुट्यो भन्ने शब्द चाहिँ अशुभ शब्द चाहिँ एकदमै भन्नु हुँदैन। ད་ལོ་གསར་གྱི་ཚེས་པ་དང་པོ་འདི་ལ་ཚེས་པ་ལོ་གསར་མ་སླེབས་སྔོན་ལ་ད་ཁ་ས་འབྲས་དལ་ད་ཚང་མ་རྒྱང་ནས་བཞག་དགོས་ཀྱི་ཡོད་རེད། མི་འདུག་ཆག་སོང་། རྫོགས་ཤག་छैन रहेछ, सकेछ भन्ने शब्द चाहिँ भन्नै हुँदैन लो सालको पहिलो दिनमा। त्यसरी हो। अनि लोसारमा चाहिँ दुई किसिमको लोसार छ। ग्याल्पो लोसार, टेक्निकली, ओके, अब यो पढ्नु पनि सिकौँ है। ག་འོ་ན་མ་གནམ། ག་ང་གང་། གནམ་གང་། ཨའོ་སི། གནམ་གང་། དེ་ད་དེ་དུས་ཁང་པ་གཙང་མ་བཟོས། ད་སྔོན་མ་ཡིན་ན་ད་ང་ཚོ་ག་རེ་ཞུ་དགོས་རེད། སྐལ་པ་བཟང་པོ་ཞུ་དགོས་རེད། ག་རེ་ཞུ་དགོས་རེད། སྐ་རགས་བཏང་ཡ། चुना लगाउनु आफैले गर्थ्यो, खाप्से आफैले बनाउँथ्यो, छ्याङ आफैले बनाउँथ्यो, सब कुरो आफैले गर्थ्यो। र अलिकति कठिन हुन्छ लोसार सुरु हुनुभन्दा अगाडि। तर जस्तै अस्ति हामीले उखान सिकेको, जबसम्म दुःख सामना हुँदैन तबसम्म सुख चिन्दैन भनेको जस्तै, अब यो सबै गरिसक्यो भने फेरि अर्कै, के भन्छ, सुख कि त आनन्द, सेटिस्फ्याक्सन तपाईँहरूले पाउनुहुन्छ। तर आजकल किन्ने गर्छ, चुना पनि मिस्त्रीले लगाउँछ। अनि पहिला चाहिँ हामीले सबै आफैले गर्नु पर्थ्यो, चम्पा आफैले बनाउँथ्यो। अनि अब लोसार, लोसारमा चाहिँ दुईटा छ। र ग त ग, ग य त ग्य, ल ग्येल, प न रो पो, राजा। ར་ག་བཏགས་རྒ། ག་ཡ་བཏགས་གྱ། ལ་རྒྱལ། པ་ན་རོ་པོ། རྒྱལ་པོ། འ་གི་གུ་འི་གི་གུ་འི། राजाको। འ་གི་གུ་འི་གི་གུ་འི། ལ་ན་རོ་ལོ། ག་འོ་ས་ར་གསར། ལོ་གསར། नयाँ साल। राजाको नयाँ साल भनेको चाहिँ जुन चाहिँ अहिले टिबेटन, शेर्पा, यल्मो, धेरैजनाले मनाउने गर्छ। र अर्को लोसार छ, स न रो सो, न म नम, प, सोनम्पा भन्ने किसान। འ་གི་གུ་འི་གི་གུ་འི། किसानको, ལ་ན་རོ་ལོ། ག་འོ་ས་ར་གསར། ལོ་གསར། སོ་ནམ་པའི་ལོ་གསར་भनेको चाहिँ डुक्पा, तामाङ इत्यादिले मनाउने लोसार चाहिँ सोनम्पे लोसार। र यो दुईटामा के भिन्नता छ भन्दाखेरि, यो सोनम्पे लोसार भन्दाखेरि किसानको लोसार, किसानको लोसार चाहिँ 1 महिना जति अगाडि मनाउने गर्छ, किनभने त्यो भोटे लोसार आउनु त अब टिबेटन लोसार आउँदाखेरि उनीहरूको चाहिँ किसानको काम सुरु भएको हुन्छ र उनीहरू खेती काममा व्यस्त हुनाले त्योभन्दा 1 महिना अगाडि मनाउने गर्छ। वास्तवमा हुनु चाहिँ एउटै हो, एउटै हो। अनि यसरी हो। སོ་ནམ་པའི་ལོ་གསར་माने किसानको लोसार, རྒྱལ་པོའི་ལོ་གསར་माने राजाको लोसार། ད་དེ་འདྲ་ཞིག་རེད། ཨ་ནི་ད་ལོ་གསར་ལ་བོད་པའི་ལོ་གསར་ལ་གཉིས་ཡོད་རེད། རྒྱལ་པོའི་ལོ་གསར་དང་སོ་ནམ་པའི་ལོ་གསར། སོ་ནམ་པའི་ལོ་གསར་ཟེར་ཡ་དེ་ད་ལྟ་རྟ་མང་འབྲུག་པ་ལ་སོགས་པ་དེ་འདྲའི་གི་ལོ་གསར་གཏོང་གི་ཡོད་རེད། འདི་སོ་ནམ་པ་ཟེར་ན་ཞིང་པ་རེད། ཞིང་པའི་ལོ་གསར། ད་ཞིང་པ་ཚོ་ང་ཚོའི་ལོ་གསར་བཏང་པའི་སྐབས་ལ་ཁོ་རང་ཚོ་ཞིང་ལས་ལ་བྲེལ་བ་ཚ་པོ་ཡོང་གི་ཡོད་ཙང་། ཨ་ནི་ཁོ་རང་ཚོ་ཟླ་བ་གཅིག་སྔོན་ལ་ལོ་གསར་བཏང་སྲོལ་ཡོད་རེད། མིང་ལ་ཡང་སོ་ནམ་པའི་ལོ་གསར་ཟེར་གྱི་ཡོད་རེད། དེ་ནས་ལོ་གསར་ཚེས་པ་1། ད་འདི་ལོ་གསར་ཚེས་པ་1། अब लोसारको पहिलो दिनमा चाहिँ ད་འདི་དཔེ་གཟབ་གཟབ་བྱེད་དགོས་ཀྱི་ཡོད་རེད། एकदमै होसियारीसित। तुर्‍यो, छैन, छैन रहेछ, फुट्यो, बिमार भयो, यस्तो शब्द एकदमै भन्नु हुँदैन। अशुभ शब्दहरू चाहिँ भन्नै हुँदैन। र लोसारमा विशेष गरी आफ्नै घरमा बस्ने गर्छ। आफ्नै घरमा बसेर, अब छेउमा गुम्बा छ भने चाहिँ त्यहाँ गुम्बामा पनि जानु पाउँछ, तर अर्काको घरमा चाहिँ जाँदै जाँदैन लोसारको पहिलो दिनमा। र हाम्रो दार्जिलिङ, कालिम्पोङ र सिक्किममा चाहिँ उनीहरूले चाहिँ दसैँ, अब हिन्दूको दसैँमा चाहिँ देउसुरी खेल्नु जान्छ नि, त्यसरी नै छेमा बोकेर घर घरमा गएर चाहिँ टासी देले खेल्नु जाने गर्थ्यो। र त्यो एकदमै गलत, हाम्रो दस्तुर होइन। लोसारको पहिलो दिनमा माग्नु जाने भनेको त त्योभन्दा नराम्रो केही पनि छैन। र यो हिन्दूहरूले उनीहरूको नयाँ सालमा देउसिरे खेल्नु गएको भने त्यो हिन्दू धर्मको एउटा पर्व हो। र लोसारको दिनमा चाहिँ हाम्रो अब दार्जिलिङ, कालिम्पोङ, सिक्किममा चाहिँ एकदमै ठुलो गल्ती चाहिँ के हुँदैछ भन्दाखेरि नानीहरू बिहानै उठेर छेमा हातमा बोकेर घर घरमा गएर टासी देले, ཕུན་སུམ་ཚོགས། ཨེ་མ་བག་དྲོ། སྐུ་ཁམས་བཟང་། གཏན་དུ་བདེ་བ་ཐོབ་པར་ཤོག भन्दै जान्छ। अब त्यो चाहिँ हिन्दू कल्चरदेखिको कपी गरेको र यो एकदमै गर्नु हुँदैन। अनि अब हामी भारतमा बस्नेलाई अब मुसलमानको नयाँ साल आउँछ, त्यहाँदेखिको हिन्दूको आउँछ, त्यहाँदेखिको क्रिस्चियनको आउँछ। एक सालमा पाँच छवटा न्यु इयर त मनाउँदै गरेको हामीले देख्छौँ। तर हाम्रो लोसार चाहिँ अब सालको सुरुवात हो भनेर कसरी बुझ्न सक्छ भन्दाखेरि, लोसार मनाउँदाखेरि हामी पहिलो दिनमा चाहिँ रुखतिर हेर्नुभयो भने चाहिँ नयाँ पत्ता आउँदै गरेको, बिस्तारै बिस्तारै चराचुरुङ्गीहरूले जङ्गलतिर गीत गाउँदै गरेको, नयाँ घाँस उम्रिँदै गरेको तपाईँहरूले देख्नु सक्नुहुन्छ। र यही नै नयाँ साल हो। यसमा चाहिँ केही भुलचुक हुनु हुँदैन पहिलो दिनमा चाहिँ भनेर विश्वास गरेको हुनुपर्छ। अब भालु विन्टरमा सुत्छ, 2-3 महिनाको लागि सुत्छ। र अनि लोसार आउने टाइममा चाहिँ यिनीहरू पनि उठ्छ, उठेर उनीहरूको लागि नै नयाँ साल जस्तै। र अब नेचरमा, प्रकृतिमा हेरे तापनि रुखतिर नयाँ पत्ता आउँदै गरेको तपाईँहरूले देख्नु सक्नुहुन्छ, नयाँ घाँस उम्रिँदै गरेको, र यही नै नयाँ साल हो। यसमा चाहिँ पहिलो नयाँ सालको पहिलो दिनमा चाहिँ कुनै अशुभ कुरा गर्नु हुँदैन, कुनै भुलचुक गर्नु हुँदैन भन्ने चाहिँ हुनुपर्छ। र लोसार आउनुभन्दा अगाडि रेजुलेसन, म अब रेजुलेसन अब नेपालीमा के भन्छ खै, त्यो रेजुलेसन गरेको हुनुपर्छ। ए, मैले नुन पाएँ, म अल्छे रहेछ, अब यो नयाँ सालदेखिको चाहिँ म अलिकति फुर्तिलोसित काम गर्छु। कसैले के भन्छ, खोर्सानी पायो भने, ए, म अलिकति छुचे रहेछु र अब आइन्दा चाहिँ मैले चाहिँ अलिकति मायाले बोल्ने गर्छु भनेर एउटा रेजुलेसन लिएको हुनुपर्छ। अब त्यसरी अनि संक्षेपमा मैले तपाईँहरूलाई यसरी जानकारी दिएको हो। यो चाहिँ मेरो आमाले यस्तो भन्नुहुन्थ्यो, लोसारको महत्त्वपूर्ण के छ। र अनि लोसारको पहिलो दिनमा घर बढार्नु हुँदैन। त्यो यसरी गऱ्यो भने चाहिँ लक्ष्मी जान्छ भन्छ। एकदमै एकदमै बढार्नु हुँदैन, झाडु लगाउनु हुँदैन। यो त्यसरी यो अब हाम्रो यो लोसार चाहिँ धर्मसित, बुद्ध धर्मसित पनि यो जोडिएको छैन। यो एस्ट्रोलोजी हो, एस्ट्रोलोजी हो। यही एस्ट्रोलोजी यो चाइनिजले नि यही मानिरहेछ, कोरियनले पनि यही मानिरहेको छ, भियतनामिसहरूले नि यही मानिरहेको छ। र यो चाहिँ त्यसै अब नयाँ सालको महत्त्व अलिकति तपाईँहरूले बुझ्नुभयो होला। सुरुवात चाहिँ 2 दिनदेखिको अगाडि गर्नुपर्ने, नुहाउँदाखेरि मानसिक रूपको, शारीरिक रूपको अशुद्धिकरण जति नै छ, मैले यो काटेर फालेँ भन्ने विचारले नुहाएको हुनुपर्छ। र कसैको पैसा दिनु छ भने पैसा दिइसकेको हुनुपर्छ। अब བོད་སྐད་ལ་ཞུས་པ་ཡིན་ན་29ལ། 29ལ་གཟུགས་པོ་འཁྲུ་དགོས་ཀྱི་ཡོད་རེད། ཡང་མི་གཞན་དག་གིས་བུ་ལོན་དེ་འདྲ་སྤྲད་དགོས་ཀྱི་ཡོད་ན། བུ་ལོན་སྤྲད་ཚར་བ་བྱེད་དགོས་ཀྱི་ཡོད་རེད། སྤྲད་མ་ཚར་བ་ཡིན་ན་ལོ་གསར་པ་ལ་ཡང་བསྐྱར་བུ་ལོན་གྱི་ནང་ལ་ཚུད་ཀྱི་རེད། དེ་འདྲ་ངའི་ཨ་མ་ལགས་ཀྱིས་དེ་འདྲ་གསུང་གི་ཡོད། དེ་ནས་གནམ་གང་ཉི་མ་ལ་ད་ཁང་པའི་ནང་ལ་རྒྱན་སྤྲོས་བྱེད་ཡ་ད་དེ་འདྲ་བྱེད་ཀྱི་རེད་བ། ད་སྔོན་མ་ཡིན་ན་ང་ཚོ་རྩམ་པ་ང་རང་ཚོ་རང་གིས་བཟོ་གི་ཡོད། ཤིང་ནགས་ནས་ཤིང་སོ་སོ་རང་གིས་ཁ་ཟས་བཟོ་ཡ། ཤིང་སོ་སོ་རང་གིས་ཁྱེར་ཡོང་། ཨ་ནི་ཁ་ཟས་སོ་སོ་རང་གིས་བསྲེགས། ཀ་ར་སོ་སོ་རང་གིས་བཏང་། རྩམ་པ་སོ་སོ་རང་གིས་བཟོས། ཆང་སོ་སོ་རང་གིས་བསྙལ། ཚང་མ་སོ་སོ་རང་གིས་བྱེད་ཀྱི་ཡོད་རེད། ཨ་ནི་རྩམ་པ་ཡང་ཟླ་བ་བཞི་ལྔ་འདང་ཡག་གི་རྩམ་པ། ང་ཚོས་ལོ་གསར་སླེབས་པའི་སྔོན་ལ་བཟོས་ཚར་བ་བྱེད་ཀྱི་ཡོད་རེད། ཨ་ནི་ཆང་བསྙལ་གྱི་རེད། ཆང་ཡང་ཟླ་བ་གཉིས་གསུམ་ལ་ལས་སླ་པོ་བྱས་ནས་རྫོགས་ཀྱི་མ་རེད། ཆང་ཡང་མང་པོ་བསྙལ་གྱི་རེད། དེ་འདྲ་བྱས་བྱས་ལོ་གསར་བཏང་སྲོལ་ཡོད་རེད། ཨ་ནི་ད་རྡོ་རྗེ་གདན་དང་ཀ་ལིམ་པོང་སྒང་ཏོག་གསུམ་ལ་ལོ་གསར་ལ་ཨ་ནི་ག་རེ་ཟ་ཕྱེ་མར་ཁྱེར་བྱས་མི་གཞན་དག་གི་ཁང་པ་ལ་བཀྲ་ཤིས་བདེ་ལེགས་སྩལ་ག་འགྲོ་གི་ཡིན་ཟེར་ནས། ཨ་ནི་ད་དོན་དངོས་ལ་སློང་མོ་རྒྱབ་ག་འགྲོ་གི་ཡོད་རེད། ཨ་ནི་བཀྲ་ཤིས་བདེ་ལེགས་ཕུན་སུམ་ཚོགས། ཨེ་མ་ཕ་གྲོགས་སྐུ་ཁམས་བཟང་། གཏན་དུ་བདེ་བ་ཐོབ་པར་ཤོག་ཟེར་ནས། དེ་ནོར་འཁྲུལ་དཔེ་མི་སྲིད་ཆེན་པོ་ཅིག་རེད། དེ་ད་གཞིས་ཆགས་ཁག་ལ་ད་འདི་འདྲ་ཡོད་མ་རེད་དེ། དར་ཇི་ལིང་དང་ཀ་ལིམ་པོང་འབྲས་ལྗོངས་གསུམ་ལ་དེ་ཡིད་གཟབ་གནང་དགོས་ཀྱི་ཡོད་རེད། ཨ་ནི་འདི་འདྲ་བྱས་བྱས་ད་ལོ་གསར་སྐོར་ལ་འདི་འདྲ་ད་ཞུས་པ་ཡིན། འདི་ནས་ད་དབྱིན་ཇི་ལ་ཞུས་པ་ཡིན་ན། So we get ready two days before Tibetan New Year. On the 29th of lunar calendar, we have to take bath. While we take bath, we have to think that all the obstacles, physical problems like sickness, all this, while taking bath, believing that all these mental and physical impurities will be purified. And then on 29th, if you have to repay loan or like this, you have to pay their money back before the first day of New Year. And if you don't, it indicates that you will be in debt throughout the year. And then on the 29th and གནམ་གང new moon day, We decorate our house, change our curtains and beautify our house. And then there are two Tibetan New Year. One is King's New Year that we Tibetans celebrate. We Tibetan, Sherpa and Yolmo. And then there is Sonampe Losar, that is Farmer Losar, celebrated by Drukpa, Tamangs and Tamangs, etc. So on the first day of the new year, you should never say inauspicious, unauspicious things like, "I don't have, it has finished, it has run out." No such things can be said on the first day of Tibetan New Year. If you say, and then you will find something lacking throughout the year. So in Eastern culture, when you go to the office, if you see someone carrying empty vessel, then we think that the person who saw someone carrying empty vessel will have bad day, will not be successful day. We believe it strongly. You either call it sixth sense or superstition. We strongly believe it. In the West also, in the olden days, they believe in such things. And yes, and then, and Tibetans in Darjeeling, in and around Darjeeling, like Kalimpong, Sikkim, they have adopted Hindu culture, like in Christian, like you go from one house to another singing choral song and getting some financial help in return. So this, we don't have such culture. And if we do something like this on the first day of New Year, it's considered to be bad omen, very bad. And so Tibetans in Darjeeling, in and around Darjeeling, should be careful with this. ཨ་ནི་ད་དེ་འདྲ་བྱས་བྱས་དེ་རིང་གི་འཛིན་གྲྭ་དེ་མཚམས་བཞག་གི་ཡིན། ཐུགས་རྗེ་གནང་།